जीअं बदीन जा ॿ ब्राह्मण सच साईं जी आशीर्वाद ऐं दर्शन पाइण जे लाइ उन्हनि जी दावन में आया। राड़की साहब पहुचण ते उन्हनि खे पतो पियो त साईं जन थुल वयल आहिनि ऐं हू बि थुल ॾारा ई थिया। जॾहिं उते पहुता त साईं जन उन वक़्तु थुल खां निकिरी रहिया हुआ। सॼी संगत उन्हनि सां गॾु हुई, टांगो तयारु हो, जिते साहब मोकिलाए रहिया। साईं जन जो आसन टांगे ते विछायल हो। अॻियां थी ॿई ब्राह्मण अची करे साईं जन सां मिलिया ऐं अर्ज़ु कयो त साईं असांजे घर में न्याणियुनि जी शादी आहे, तंहिंजे करे सफ़ेद पोश आहियूं ऐं उते जेकॾहिं कंहिंखे घुरूं था या चऊं था त पोइ इज़त ऐं मान न रहंदी, पर जेकॾहिं नथा घुरूं या नथा वठूं त शादी नथा करे सघूं। तंहिंजे करे कीअं बि करे असांखे 300 रुपया खपनि, जंहिंमें असांजो इज़त बि रहिजी, शादी बि थींदी, सभु कुझु बहितर थींदो। साईं ठीकु आहे, हाणे प्रोग्राम पूरो थियो, हलूं था उते राड़की साहब, पोइ उते मालिक चङी कंदो, सभु बहितर थींदो जेको बि आहे। चवंदो साईं असांखे कीअं बि करे हाणे कुझु करे ॾियो, जेकॾहिं हाणे कुझु थियो थींदो, ॿाहिरि पतो पइजी वियो असां मुंहुं न खणी सघंदासीं। तंहिंजे करे ऐं असांखे वञिणो बि जल्दी आहे, छो सभु मथां चवनि काॾे विया, कीअं थियो, गिला थिए, कुझु कयो। तंहिंजे करे हू पंहिंजी ॻाल्हि ते रखिया। तॾहिं साईं जन जीअं सभिनी सां मोकिलायो, उन टांगे ते वेठा बि कोन, आसन थियायो बि ॿियनि हो, त साईं जन उते बीठे ई उतां आसन जो कपिड़ो मथे कयो ऐं हिकिड़ो थैली खणी करे उन्हनि खे ॾिनी। त साईं जन खे ॾिसी करे थोरी देरि बाद शेवादार चयो हू त साईं जन मथे वेठा ई न आहे, आसन बि असां विछायो आहे। ऐं साईं जन उते थैली ईअं खणी करे उन्हनि खे ॾिनी। उन्हनि ब्राह्मणनि बि चयो थैली ॾिसी करे भई साईं में सिका त आहिनि, पर असां ॻणे वठूं, असांखे 300 खपनि पूरा। त साईं जन मुस्कुरायो त जीअं हुननि सिका ॻणिया त उहे 500 हुया। त हुननि चयो साईं असांखे 300 खपनि, असांखे 300 में गुज़ारो थी वेंदो, 200 वधीक न, बसि तव्हां आसीस कयो, असांजी इज़त जी रहिजी ईंदी। तॾहिं साईं जन चयो तव्हांखे शादी जे कार्य लाइ 300 आहिनि, पर 200 माना तव्हां पंहिंजे ॿारनि खे कारोबार करायो, धंधो करायो, कम ते लॻायो, त जीअं मालिक तव्हांखे भाग लॻाए ऐं तव्हांखे वरी कॾहिं किथे हथ फैलाइणो न पवे, तव्हांजो जीवन सदाई सुखी रहे।